हरजी जी महाराज नाने रा मृत। एक दिन कोई सत्संग में जागरण में चले गया, तो वो नाने वाला बोल्या, देख हरजी, आज तो तू जागरण में उठ गयो और आइंदा सारू कणा चले गयो, तो तन ठीक कोनी, थारे गांव मेल देण लाग्यो। हरजी विचार करियो, भाई आ भजनां में री जागरणां में आपां काई काढां? दिन में नींद फोड़ा घाले, अर बकड़ियां फोड़ा घाले, अर घर का लड़े, आपां अब कणा ही नहीं जावां लागी। महाराज कुमार विचार करियो, हरजी जन्मा जन्मा हूं भगत है, अर वो तो आज ही सत्संग में गयो और आज ही को तांतो टूट जासी, तो इकी लारला जन्मा की सगळी भगती जिकी एली जासी। तो महाराज कुमार चढ़ घोड़ा पर अर आवे। अर काई हरजी ने एक समाचार केवे। राधा स्वामी, राधा स्वामी। दाता बेगाराम जी आपके बीच में। पहली ब्रह्म गुरु प्रकटिया बनखंड पर वाणी। बीरां ने देख्या हरजी आवता, वाह, वाह। हरजी मन में डर पाणी। बीरां ने देख्या हरजी आवता, मन में डर पाणी। वारी वारी रे मारा रे बाप जी, खापर काया कुर्बानी। वारी वारी मारा बाप जी, खापर काया कुर्बानी। बलि आयो मारा रे साहेबा, छाणो दूध और पानी। हाँ, कलयुगी आयो मारा साहिबा, छाणो दूध और पानी। ए कलयुगी आयो मारा बाप जी। हे। अरे हाँ। ओ कुण रो परम गुरु प्रगट्या वन खंड परवाणी। पीर जी ने देख्या हरजी आवता, हरजी मन में डर पाणी। हरजी जी ने डर लाग्यो, ओ घोड़ाळो कोई धाड़वी है, अर आपाणी बकरियां जिकी कोस ले जाई। ले जाई। पहली परम गुरु प्रगट्या वन खंड परवाणी, पीरां ने देख्या हरजी आवता, हरजी मन में डर पाणी। तो महाराज कुंवार बूझे, अरे कुण को कहीजे बाळका, तू कुण की अजिया चराणी? थोड़ो दूध ल्या रे बाळका, मन खुदिया सताणी। थाणी बकरियां को थोड़ो दूध ल्या, मन भूख लाग री है। वारी वारी म्हारा बापजी, थां पर काया कुर्बानी। कलजुग आ गयो म्हारा साहिबा, छाणज्यो दूध और पाणी। पाणी। तो कांई हरजी जी महाराज पाछो बतावे, भाई मैं कुण हूँ? बाळको, अर मामा की अजिया चराणी, अठे नानेरा में रहूं। ए 4-4 महीना की पीरजी बाकरियां, ए कोई फळे न फुलाणी। हाँ। हाँ, 4-4 महीना की बकरियां है, आंके दूध आवे कठाऊं? वारी वारी म्हारा बापजी, थां पर काया कुर्बानी, कळजुग आय गयो रे म्हारा साहेबा, छाण गयो दूध और पाणी। तो कांई महाराज कुंवार बां 4-4 महीना की बकरियां के दूध काढ़े अर हरजी जी ने परचो आवे। 4 महीना की बाकरियां पकड़ने आगळ। बाबा। हरजी करुणा आणी रे जुगोए ने पीरजी रे धामिया। हरजी करुणा आणी। मारी वारी रे मारा रे बाप। ए थां पर काया कुरबानी, मारी वारी मारा रे बाप जी, थां पर काया कुरबानी ओ। कलयुग आयो मारा रे साहेबा, छानो दूध और पानी। हाँ, कलयुग आयो मारा साईबा, छानो दूध और पानी। कलयुग आयो मारा बाप जी। हे, अरे हाँ जी, हे। अजमल घड़ी अवतार की जय। चार महीना की बाछड़ी पकड़न आगळ आणी, चींपी मांडती पीरां चित सूई जा चींपी दूध भराणी। भराणी। महाराज कुंवार बाप वाली डोली भी बकरी के सारे करी। जको थे देखजो फोटो के मायने या सींगां के मायने धारा आवे। हाँ, देखियो कोनी फोटो, और देख लीजो, 24 पर्चा के मायने है। चींपी मांडी पीरां चित सूई, चींपी दूध भराणी। हरजी जी महाराज विचार करियो, मड़ो, ओ तो मामलो कोई और है, ओ तो धाड़वी तो कोनी। हाँ। हाँ, शकर सजीवण भेळदी मांय मिश्री भिलाणी। रजू होय ने पीरजी धामिया, हरजी करुणा आणी। आणी। ले हरजी, मैं तो धापियो दूध जको तू पी ले। पी ले। हरजी जी वो दूध पियो जको मायने मिश्री मिलायोड़ो मीठो। वाह, वाह। वारी वारी मारा बापजी थां पर काया कुर्बानी, कलजुग आय गयो रे मारा साहेबा, छाणजो दूध और पानी। ले हरजी, भूख तो मिट गई। अब भाईड़ा तिस लाग्या इनको थोड़ो पानी पाई। महाराज, अबकालो पनवाड़ो तो कोन पाछे। अठा धोरां के मायने पानी। तो काई हरजी जी एक समाचार कहवे, काई महाराज कुंवार सुणे, अर काई बैठोड़ी राम सभा मोतियां की माला सुणे, तो काई बातां बणे। सरकार की, सतगुरु जी महाराज की। जेठ अषाढ़ा का है, तावड़ा रे ऊपर लुआं खड़काणी। दूध आकां को अठे सूख गयो, रेवड़ आर नहीं जाणी। हे महाराज, अठे पाणी कठे, अठे दूध आकां को सूख गयो। हेलो। अर आ माणा एवड़ कई गयो, बकरड़ा के कोई डोबड़ी अठे उल्योड़ी कोनी। दूध आकां को सूख गयो, रेवड़ आर नहीं जाणी। वारी वारी म्हारा बापजी थां पर काया कुर्बानी, कलजुग आ गयो रे म्हारा साहिबा, छाणजो दूध और। हरजी, झूठ मत बोल। देख, ई धोरिया के ऊपर चढ़ नहीं है करे। पाणी को तो तालाब भरियो है। हाँ, हाँ, राम सरोवर है। अभी बीं के मांयने पाणी नहीं निमड़े। तो कांई हरजी जी महाराज जी धोरा पर चढ़ नहीं है करे। हरजी जी महाराज धोरा पर चढ़ नहीं है करे। बाबा। तो के डरूं डरूं बोले डीडरा, ऊपर आडा तिराणी। हीरा जियालको भळहळके र माणक जिसे बठे पाणी। पाणी। वारी वारी म्हारा बापजी थां पर काया कुर्बानी। कलजुग आयो म्हारा साहिबा, छाणजो दूध और पाणी। पहली बनियान दे दे। हर मिल्या आडे मारग आय। अब पगल्या छोड़ूं नहीं, प्रभु हर दे लेवो लगाय। हाँ। हाँ। तो महाराज कुंवर के, हरजी, आज की बात कोनी है, तू या मत जाण भाई आज ही मिल्यो हूं। आपां त्रेता के मांयने सागे यादू हनुमान और रामचंद्र। भरी भरी दी। आगे चाले तो हरजी ले चालो, तने चढ़ाऊं निर्वाणी। चार जुगां को कर दूं भूमियों, रूणिचा जैसी ढाणी। हाथां ध्वजा फहराणी। हरि शरणे भाटी हरजी धणे, पीर मिलवा की सैनाणी। हरि शरणे भाटी हरजी बणे, पीर मिलवा की निशानी। वारी वारी रे म्हारा बापजी। थापर काया कुरबानी हो, भारी भारी हो म्हारा बापजी। कलयुग आयो म्हारा साहिबा। बोलो अजमल घड़ी अवतार की। तो कियो त्रेता जुगां को हरजी खेजड़ो, झांपा लील जमाणी। अधिक अलीला को ल्यावजे हरजी तू सरोवरिया को पाणी। पाणी। सागे चाले तो ले चालूं हरजी, चढ़ा दूं निर्वाणी। चार जुगां को हरजी बणा दूं तने भोमियो, रुणिजा जसी थारे कर दूं ढाणी। ढाणी। तो महाराज कुंवार के रुणिजा को पट्टो हरजी जी के नांव कर दियो। माथे मुकुट गळ कंठो, हाथां धजा फरराणी। हरि शरणां में भाटी हरजी बणे, आ है पीर जी मिलबा की सैनाणी। सैनाणी। तो हरजी जी महाराज, रामदेव जी महाराज रे 200 वर्ष पछे हुया। अरे फोटो मांडवाळा जका सागे यां चंवर ढोळता दिखावे। जणा के चुगल चितारा पाड़ दी। एक तो चुगलियो, एक चित्र मांडवाळो। चूकेगा ही, हर क्या मांड दे। अब हनुमान जी की, बालाजी की कत्ती फोटो बणा दी। चुगल चितारा पाड़ दी, मंगलगारी नार, एक हाथ को बाणियो है, नरकां का अधिकार। हाँ। हाँ।